जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में मैं अपन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, अभी हमन खेत आहन और खेत में आज बहुत स्पेशल होने वाला है। और का स्पेशल, आप मन आगे व्लॉग वीडियो देखिए त पता चल जाही। और मैं आए हूँ, पतिदेव आए हे, अम्मा हे, ललिता हे, ललिता ते पिछुआ हे, और पतिदेव ओदे हे, आगे में हे और अम्मा खेत पहुँच गए हे। तो संगवारी हो, का स्पेशल होने वाला है, पूरा व्लॉग वीडियो देखिए, पता चल जाही ये खेत में का स्पेशल होथे वाला। तो व्लॉग में अपन बने रहो। और आज हमन धान लुए भी नहीं आए हन, न बेड़ियाए नहीं आए हन, हमन का करे आए हन ओला बताओ नहीं संगवारी हो, अपन डायरेक्ट दिखाथव कि हमन का करे आए हन ओला खेत। खेत पहुँचने वाला हन और का करे हन खेत वाला बताओ नहीं, सीधा आप मन ला दिखाथव। तो देखो हमन का करे आहन खेत। संगवारी हो, हमन आए हन खेत। अउ खेत म देखा, ए दे हमन के बीड़ा, ए दे हो गे हे, हमन ला दिखत हे। ए दसात हे अम्मा मन। ए देखा। देखा संगवारी हो, आज पहली बार मैं खेत आए हंव। ए हाँसत हे, जोगड़ी हे। ए पगली के हाँसे के आदत हे। जाना संगवारी हो, हाँसना चाहिए, एती बोलना देख के। समय पर रोना भी चाहिए। अरे देखा संगवारी, समय ला देखते हुए देखा बदली आगे देखा एक। जल्दी पहियावा जी कहत हे। मोबाइल ला बंद करत हन संगवारी हो, फिर ज्यादा म गारी खा जाबो। धुरिया धुरिया के ला हमन लावे कहीं। हे देखा। चला संगवारी हो, हमन अभी चलथन, अभी पूरा काम हो जी, तेकर बाद वीडियो ला आप मन ला बताबो, ठीक है। तो संगवारी हो, मेर मोबाइल ला रखत नहीं बते, जैसे तैसे करके मोबाइल ला रखे हों। और मेर हम सबके धान ला डोहार डोहार के एक जगह करत रहेन, तो थोड़ा सा स्पीड मोड में कर दिए हों। अब कितना जल्दी जल्दी नहीं कर, थोड़ा स्पीड मोड में है वीडियो हा। तो संगवारी हो, सब ला एक जगह इकट्ठा करत खरही बनात, ओकर बाद जब रास्ता तब घर लेके जाके। तो ये देखो, सब कोई बारी से दो दी ठीक करके डोहारत हन धीरे धीरे, और डोहार के एक ठो धीरे धीरे करना है हमन ला, है ना। तो चलो आगे अपन मजा लो। हम किस खरीद फंसक गई। ये दे, देखा नाम से, देखा संगवारी। पूरा मतलब ये देखा। बन गए नहीं। ये देखा, इसने कौन गांजथे बता त। आई है गांजा से। और देखा संगवारी। ये दे दे, बतैया, एक। बन गए, बन गए। अम्मा तो नीचे लावे, शेर दे। अम्मा। अब ओला हेरेच रहे, त दुहू ला नहीं हेरते ते हो। चल भैया। धन धो। और से। चला भाई। पति देव ना कैसे खरही बनाए, खरही बनाए, बता धान के एक खरही तला के ढलगा थे वैसे संगवारी में आप मन ला का बताओ। खरही गंजई से हमन आ रहे हैं 8:30 बजे के खेत, अब अभी 12 बज गए हैं, 12 ले ज्यादा हो गिस होही। 12:30 बज गए दादा, 12:30 बज गए, हमन के ना खरही ढलगा थे, देखो। पति देव के बनाए खरही ढलगा थे। झूला झूलत बैठे रही। आऊ बीड़ा डोहार डोहार के करत हा। जाओ भाई घर। माँ का करिहा हो, उसने कांदे से बढ़िया बरोबर लेगा रे, दे माँ कैसे बरोबर किनारे हैं। ए, तो हमार गाँव खरही है, 100 साल तक टिके हो। 100 साल का, वो एक महीना टिकना मुश्किल हो गया। चला, चला, दोला, चला। जल्दी बिड़ियावा, चला। जा बिड़ियावा। एक महीना टिकना मुश्किल हो गया। जावा घर। का घर रे, दे तो 2 मिनट लगही। चाउर अउ ही पापा ह। अजीब आदमी हे दादा। अम्मा रेंगावा ना, अम्मा के रेंगत ले आजा मुंजी हमन जी। चलावा भी आए, चलावा। अउ संगवारी हमन के खेत के काम हो गे, देखो मरोवत गात बैठे हे, थक हार गए हे सब कोई। चला। कुछ नहीं। चला जाबो ना घर। करिया कैसे, करिया कैसे, करिया। तो संगवारी हो, ए हरे दिन की वीडियो, दूसरा दिन हमन गए रहेन दूसरा वाला खेत में, मतलब खेत में गए रहेन, दूसरा खेत एकदम पास में है ना, तो पापा ह लइका मन ला भी हमन के खेत से, तो एती बर दादू आथे, ओला खेत लेके आए रे, खजवाही आथे संगवारी हो, तो खेत जामन दे लइका मन भी आ जाथे। का? बाबू रे। हाँ, मत ले वो खजवाही वाला। का बात भाई? का बात बेटा? हैं? हाँ? का बा? का बरवाट रहिसे? हाँ। सुबह सुबह बने हे, देखो, फरा, दूध फरा, अउ संगवारी में बने हे, देखो, सेवई। संगवारी हो, ए मेर मैं करत हव बर्तन ल साफ। तो आज की वीडियो बस अत्ते दूर तक रखथन।